याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते। तर दिल्लीतल्या स्फोटानंतर दिल्लीमध्ये हाय अलर्ट जारी झालाय। दिल्ली पाठोपाठ मुंबईत सुद्धा हाय अलर्ट घोषित करण्यात आलाय। 2 व्यक्तींचा मृत्यू झाला। आवाज आई, धमाका हुआ तो मैं दुकान पे बैठ गई, पीछे मेरी दुकान है, यहीं पे दुकान है, यहीं पे तो मैं चेयर पे बैठा हुआ था। एकदम से अचानक इतनी तेज धमाका हुआ कि मेरे लाइफ में इतनी तेज मैंने अपनी आवाज के भी नहीं सुना। धमाके के दहल पे मैं 3 बार गिरा हूँ, उठाऊं फिर गिरा हूँ, उठा से धरती फटने वाला है, इतनी तेज धमाका हुई है। ठीक है, तो मैं दुकान छोड़ करके एकदम से भागा। मेरे साथ भी बहुत सारी पब्लिक भागी, एक पे एक पब्लिक गिर रही थी। उस टाइम ऐसा लग रहा था कि हम कुछ पल में दूसरा धमाका हुआ था, हम मरने वाले हैं। ऐसा लगा कि हम बचने का चांस, ऐसा लगा कि मौत को मुंह से देख रहे हैं, इस तरह से नजारा था। तो मैं भाग करके साइकिल मार्केट में गया, वहाँ जा करके मैं एक कोल्ड ड्रिंक लिया। 2 बंदे को ने मेरे पे अच्छे से काबू किया, मेरे को समझाया कि हो जाता है। फिर मेरे को रिलैक्स किया, फिर मैं दोबारा आया दुकान पे चाबी ले करके। ये चाबी दुकान की, मैं चाबी दुकान बंद करके फिर घर जा रहा हूँ। आपका? मेरा नाम राजधर पांडे। क्या हुआ सर, आप क्या बता पाएंगे? कुछ नहीं जी, हम कुछ नहीं, हम ये देखे, लपट देखा। हाँ। अपने छत से देखा, तभी मैं नीचे उतर के आया कि जरा देखूं कहाँ है क्या। और तो पता नहीं कि किसी तरह की कोई आवाज आपने हाँ, सुनी? बहुत जोर आवाज आई, बिल्डिंग खिड़की हिल गई, खिड़की हिल गई। आपका घर कितना दूर है इस ये जगह रहा से? गुरुद्वारे के पास। प्रत्यक्षदर्शींच्या प्रतिक्रिया होत्या। पहिल्या प्रत्यक्षदर्शीने असं सांगितलं की त्याचं दुकान आहे याच परिसरामध्ये आणि एक प्रकारे मृत्यूच्या दाढेतनं वाचल्याचा जो फील असतो तो आपण घेतला। या क्षणी आपण एक प्रकारे मृत्यूच्या दाढेतनं वाचलो असं या प्रत्यक्षदर्शीने सांगितलं। जेव्हा स्फोट झाला तेव्हा प्रचंड मोठा आवाज आला आणि आग लागली। या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये घबराटीचं आणि भयभीत होण्याचं वातावरण असल्याचं सुद्धा या प्रत्यक्षदर्शीने सांगितलं। तर दुसरे जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी स्वतःच्या इमारतीवरनं या आगीच्या ज्वाळा पाहिल्या आणि आत्ताची ताजी दृश्य आपण पाहतोय। घटनास्थळी तपास यंत्रणा पोहोचलेल्या आहेत, दिल्ली पोलिसांच्या विविध तुकड्या पोहोचल्यात, ॲम्ब्युलन्सेसची रांग लागलेली आहे, अग्निशमन दल आहे। पण या परिसरात कुणी गर्दी करू नका असं आवाहन सातत्यानं पोलिसांकडून केलं जात आहे। पहिल्या प्रत्यक्षदर्शींनी जी माहिती दिली त्यानुसार स्फोटाची तीव्रता इतकी भीषण होती की संबंधित व्यक्ती 3दा जमिनीवरती पडली। अंदाजा नहीं है। त्या संपूर्ण परिसरामध्ये तपास यंत्रणांकडनं आता कारवाईला वेग आलेला आहे। 3 दृश्य आपण पाहतोय। दिल्लीचं हे ते लाल किल्ल्याचं मेट्रो स्टेशन आहे जिथे हा स्फोट घडला। या स्फोटाची तीव्रता आता हळूहळू वाढतेय। दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींकडनं दिली जाते। दिल्ली स्फोटामध्ये अनेक जण गंभीररित्या जखमी सुद्धा झालेत। एक गाडीमध्ये हा स्फोट झाला। दिल्लीतल्या स्फोटानंतर दिल्लीमध्ये हाय अलर्ट जारी झालाय। त्यापाठोपाठ मुंबईमध्ये सुद्धा हाय अलर्ट